माँ। हाँ। के ढंग है? ठीक है भाई, बैठे हैं। बात और सुनेगी? हाँ, सुने, बात तो सुनने खातर बैठी हूँ। सुना दे, तेरी बात तो सुनूंगी, और काम के है ना। तू भी सुना दे माँ। मैं के सुना दी? तेरे लिए सुन लो। एक बात बताऊंगा, एक नंबर की बात है, ध्यान तै सुन लियो। और माँ, ध्यान तै तू भी सुन लिए। हाँ। एक नंबर की बात है, सुनियो। हाँ। बात में स्वाद आवे ना तो गदर धणी लाइक सब्सक्राइब बढ़ा दियो, कोई दिक्कत नहीं। एक नंबर की बात बताऊंगा। एक नगरी का राजा का धोबी हो है ना, वो धोबी घाट के ऊपर वो नदी थी बराबर में, उस नदी के में कपड़े धोण खातर जाया करता। हर रोज का काम। राजा का धोबी था, न्यारा ही गुमान था उसमें। धोबी भाई कपड़े धोण खातर घाट पर चला गया। बहती नदी थी कोई उसमें, और धोबी भाई गदा गदे अपने कपड़े ने न्यू मारा पानी में, गदा गदे, गदा गदे, गदा गदे, यूं मारन लग रहा। तो सुबह सुबह का टाइम था, वहां एक ब्राह्मण भी उस नदी के में नहावण खातर आ रहा। तो वो सूर्य उदय होया ने सुबह सुबह, तो सूर्य की तरफ, तो वो 10 कदम दूर ही नहा रहा था वो, ठीक है। तो धोबी इतना गुस्ताखी करे था, मतलब वो कपड़े यूं भी मार सका था टेढ़े, लेकिन वो पंडित जी नहा रहा था ना, वो पंडित जी कानी न्यू कपड़े मारे, और जो छिट्टे जाओ बहुत लंबे लंबे, ठीक है। और पंडित जी नहाता नहाता अपने नदी पानी भी सूर्य को ऐसे पानी दे रहा था, ठीक है। और यो राजा का धोबी है ना, जानबूझ के गुस्ताखी कर रहा था, वो कानी छिट्टे मारे, पानी देने लग रहा है ना, वो छिट्टे मारे। राजा का धोबी भीतर भीतर गुस्ताखी करन लाग रहा है। पंडित जी न्यू विचार करन लाग रहा, गुस्ताखी कितनी बार चलेगी या? तब वो भजनंदी आदमी था, वो पंडित जी था, भजन करता करता भगवान का सूर्य नारायण ने पानी दे रहा था, ठीक है। तो ये बात सारी है ना, भगवान देख रहा था, न्यू बोलो देख, देख, विचार कर रहा था, न्यू बोलो धोबी का देख के ना, उल्टा के उल्टा बीज बोण लाग रहा, इसने पानी नहीं, अपना काम कर लेने, लेकिन उसने क्या करया, अपना एक दूत भेजा, न्यू बोलो दूत जा, धोबी का सिर कलम करया। एक इंसान के रूप में एक आदमी आ गया उड़े। हाँ। तो उसने के करया, पंडित जी ताईं थावस नहीं होया बात का, सहन नहीं हुई। वो दूत आया, वो आदमी आया बचाव करण खातर, गर्दन तारण खातर सारा। जब वो दोनों आपस में लड़ाई झगड़े, वो उसने बाल पकड़ रखे और वो उसने बाल पकड़ रख्या। वो दूत भेज्या, वो भगवान तै बात करे, न्यू बोलो भगवान, कलम कुण सा करूं, मेरे ये समझ में नहीं आने लग रही। हाँ, कौन सा? धोबी कुण सा है? कौन सा है? न्यू बोलो धोबी का करे कलम है, न्यू बोलो धोबी कुण सा है, समझ में कोनी आने लग रही। पंडित जी उसका बाल खींचा है, धोबी उसका बाल खींचा है, मन्ने तो दोनों ही धोबी लग रहे हैं, ये समझ में आने नहीं लग रही। हाँ। न्यू बोलो फिर आ जा, फिर आ जा। दूत चला गया, दूत पूछण लग गया, न्यू बोलो भगवान, मन्ने भेज्या क्यों था? न्यू बोलो भेज्या था न्यू कि मेरे भगत ने कोई किसी प्रकार की आँच आवे ने, तो मैं बैठा हूं ने, लेकिन वो पंडित जी मेरी थावस इतनी मेरी बाट ही नहीं देखी, मेरा वेट ही नहीं करया, खुद ही उलझ पुलझ हो गया। किसी भी प्रकार की भगवान के भगत में परेशानी आती है, दिक्कत आती है, तो भगवान के घर में छोड़ देनी चाहिए, खुद लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए। भगवान उसका इलाज अपना आप कर देगा। ठीक है, वो दूत भेजा भाजा वापिस बुला लिया। न्यू बोलो पंडित जी खुद ही लड़ रहा है, खुद ही झगड़ रहा है, अपनी के वो है, अपनी